ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। नीति आयोग ह देश भर के आकांक्षी जिला अउ ब्लॉक म छह प्रमुख संकेतक के संपूर्णता ले बर आज ले 30 सितंबर तक संपूर्णता अभियान करे हे शुरू। प्रदेश के नारायणपुर जिला म कार्यक्रम के आयोजन होइस। मुख्यमंत्री ह राज्य म पर्यावरण संरक्षण ल बढ़ावा दे बर आज एक पेड़ मां के नाम अभियान के करिन शुभारंभ। अउ 16वां केंद्रीय वित्त आयोग के प्रतिनिधिमंडल 11 ले 13 जुलाई तक छत्तीसगढ़ के दौरा म रही। अब समाचार विस्तार ले। नीति आयोग ह देश भर के आकांक्षी जिला अउ ब्लॉक म छह प्रमुख संकेतक के संपूर्णता ले बर आज ले 30 सितंबर तक 3 महीना के संपूर्णता अभियान शुरू करे हे। एमा छत्तीसगढ़ के नारायणपुर जिला के नारायणपुर अउ ओरछा म संपूर्णता अभियान के शुभारंभ करे गीस। कार्यक्रम के माई पहुना सर्व आदिवासी समाज के संरक्षक रूपसाय सलाम रिहिन। उहें, कार्यक्रम के अगुवई कलेक्टर विपिन मांझी ह करिन। ये मौका म श्री सलाम ह किहिन कि देश ल विकास के रद्दा म आगू बढ़ाए बर सबले पहिली समाज ल सुधारे के जरूरत हे, तभे देश विकास करही। ओमन ये अभियान ल सफल बनाए बर सबो ले अपील करिन। उहें, कलेक्टर ह संपूर्णता कार्यक्रम म मौजूद सबो झन ल शपथ देवइन। कार्यक्रम म गर्भवती माईलोगन मन ल गोद भराई रसम म पोषण आहार किट बांटे गिस। ये दौरान स्वास्थ्य, शिक्षा, महिला अउ बाल विकास विभाग कोति ले स्टॉल लगा के योजना के प्रचार प्रसार करे गिस। उहें, स्वास्थ्य शिविर घलो लगाए गिस हे। कार्यक्रम म आने-आने स्कूल के लइका मन ह सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करके लोगन ल बीमारी ले बांचे के संदेश दीन। खबर के मुताबिक, आकांक्षी जिला कार्यालय अउ आकांक्षी ब्लॉक कार्यक्रम म 112 आकांक्षी जिला अउ 500 आकांक्षी ब्लॉक म छह पहिचाने गे संकेतक मन म हरेक म ये संपूर्णता लेना चाहथे। एमा छत्तीसगढ़ के घलो 10 आकांक्षी जिला संग ब्लॉक शामिल हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्य म पर्यावरण संरक्षण ल बढ़ावा दे बर आज एक पेड़ मां के नाम अभियान के शुभारंभ करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह अपन निवास कार्यालय परिसर म दहिमन के पौधा लगाइन, संगे संग प्रदेशवासी मन ले अपन मां के नांव म एक पेड़ लगाए के आह्वान करिन। दहिमन के पौधा सरगुजा क्षेत्र म बहुतायत म मिलथे। ये पौधा औषधि गुण ले भरे हे अउ कई ठन बीमारी के इलाज म काम आथे। उहें, प्रदेश म 11 जुलाई के राज्य स्तरीय वन महोत्सव मनाए जाही। वन मंत्री केदार कश्यप ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले समीक्षा बैठका लेके सबो मुख्य वन संरक्षक अउ वन मंडल अधिकारी मन ल निर्देश जारी करिन। ये अभियान म 70 लाख पौधा लगाए जाही। कार्यक्रम ल सफल बनाए बर पौधा ल जनप्रतिनिधि मन कोति ले गोद ले जाही। ये अभियान म लोगन अपन श्रद्धा भक्ति के मुताबिक देवी देवता के नांव म पौधारोपण कर सकही। वन क्षेत्र के संगे संग रद्दा के किनारे घलो पौधारोपण होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रईपुर स्थित निवास कार्यालय म आज जनदर्शन कार्यक्रम राखे गीस। दूसर हफ्ता के जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री ह नोनी बाबू मेधावी शिक्षा सहायता योजना म 13 झिन लइका मन ल 2-2 लाख रुपया के चेक दीन। खबर के मुताबिक, पंजीयन होए निर्माणी श्रमिक परिवार के ये लइका मन ह 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म टॉप 10 म जगह बनाए हे। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री ह दिव्यांगजन मन ल ट्राई साइकिल समेत आने सहायक उपकरण दीन। कार्यक्रम के शुरुआत म मुख्यमंत्री ह स्वामी विवेकानंद के पुण्यतिथि म उंखर चित्र म फूल माला चढ़ा के श्रद्धांजलि दीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि स्वामी विवेकानंद के विचार कई सदी तक लोगन बर प्रेरणा दिही। जनदर्शन स्थल के तीर म लोगन बर स्वास्थ्य परीक्षण शिविर घलो लगाए गीस। सक्ती जिला के जेठा गांव म बने टोल प्लाजा ले निकले म जिलावासी मन ल छूट दे अउ राष्ट्रीय राजमार्ग के समतलीकरण कराए के मांग ल लेके जांजगीर चांपा जिला के सांसद कमलेश जांगड़े ह नई दिल्ली म केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ल ज्ञापन सौंपे हें। खबर के मुताबिक, ये राष्ट्रीय राजमार्ग म रईपुर ले ओडिशा तक कतकोन छोटे बड़े शहर हवय अउ भारी वाहन के अवई जवई ये रद्दा म होथे। एखर संगे संग अकलतरा रायगढ़ रद्दा के समतलीकरण नइ होए के सेती सक्ती क्षेत्र म आए दिन रद्दा दुर्घटना होवत रहिथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। 16वां केंद्रीय वित्त आयोग के प्रतिनिधिमंडल 11 ले 13 जुलाई तक छत्तीसगढ़ के दौरा म रही। 3 दिवसीय ये दौरा कार्यक्रम के अगुवई अरविंद पनगढ़िया करही। ये प्रतिनिधिमंडल म आयोग के 12 सदस्य शामिल हें। ये मौका म वित्त मंत्री ओपी चौधरी आयोग के आगू राज्य के आर्थिक वित्तीय अधिसंरचना विकास ले जुड़े विषय म प्रस्तुतिकरण दिही। ये दौरान अवइया बछर म राज्य के वित्तीय जरूरत के संबंध म घलो गोठबात करे जाही। एखर संगे संग आने-आने विभाग कोति ले प्रस्तावित परियोजना बर विशिष्ट अनुदान संबंधी मांग पत्र घलो आयोग के आगू पेश करे जाही। रईपुर बलौदाबाजार राष्ट्रीय राजमार्ग के जल्दीच फोर लेन म बढ़वार होही। केंद्र सरकार के परिवहन मंत्रालय कोति ले रईपुर बलौदाबाजार रद्दा बर करीबन 1500 करोड़ रुपया के मंजूरी दे गे हे। पहिली चरण म 844 करोड़ रुपया के लागत ले ये रद्दा विधानसभा ले करीबन 53 किलोमीटर तक अउ दूसर चरण म 650 करोड़ रुपया के लागत ले करीबन 32 किलोमीटर तक फोर लेन रद्दा बनाए जाही। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह रईपुर बलौदाबाजार राष्ट्रीय राजमार्ग म फोर लेन रद्दा बनाए के मंजूरी मिले म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ केंद्रीय परिवहन मंत्री नितिन गडकरी के आभार जता क्षेत्र के लोगन ला बधई अउ शुभकामना दीन हे। कोंडागांव अउ कांकेर पुलिस ह 5-5 किलो के दू आईईडी बरामद करे हे। खबर के मुताबिक, कोंडागांव अउ कांकेर पुलिस के संयुक्त दल ईरागांव थाना क्षेत्र के कोटकोड़ो तमोरा ले गश्त म निकले रिहीन। इही दौरान पुलिस ल निशाना बनाए बर माओवादी मन ह दू ठिन आईईडी लगाए रिहीन, जउन ल पुलिस ह बरामद कर ले हे अउ एखर बाद बम निरोधक दस्ता ह एला निष्क्रिय कर दीन। रईपुर जिला के उरला प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म पाछू दिन दू नवजात लइका के मौत के मामला म दू झिन डॉक्टर के खिलाफ कार्रवाई करे गीस। स्वास्थ्य विभाग ह आदेश जारी करत कोताही बरतइया प्रभारी चिकित्सा अधिकारी डॉक्टर सुनील साहू ल निलंबित कर दे हे। उहें, संविदा चिकित्सा अधिकारी डॉक्टर पूनम सरकार ल बर्खास्त करे गे हे। इही बीच, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहीन कि स्वास्थ्य व्यवस्था म कोनो भी किसम के कोताही ल बर्दाश्त नइ करे जाही अउ अइसन मामला म दोषी मन ऊपर सख्त कार्रवाई करे जाही। 24वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म सुब्रतो मुखर्जी कप फुटबॉल प्रतियोगिता आज ले जगदलपुर म शुरू हो गे हे। चित्रकोट विधायक विनायक गोयल ह ये प्रतियोगिता के शुभारंभ करीन। ए मौका म ओमन किहीन कि राज्य सरकार खेलकूद ल बढ़ावा दे बर प्रयास करत हे। ओमन खिलाड़ी मन ल खेल भावना संग बने खेले अउ राज्य राष्ट्रीय स्तर म बने उपलब्धि पाए खातिर शुभकामना दीन। ये प्रतियोगिता म दुरूग, रईपुर, बिलासपुर, सरगुजा अउ बस्तर संभाग के 250 ले जादा खिलाड़ी, खेल अधिकारी अउ प्रशिक्षक शामिल होवत हें। एमा बालक वर्ग म 15 अउ 17 बछर तक के अउ बालिका वर्ग म 17 बछर के खिलाड़ी भाग लेवत हें। अउ अब थोड़किन मौसम के हाल जानन। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कतकोन जगह म छुटपुट वर्षा अउ गरज चमक संग छींटा बौछार होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक, एक द्रोणिका राजस्थान ले बांग्लादेश तक बने हे। उहें, ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तरी झारखंड के ऊपर बने हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म एक दू जगह म भारी वर्षा होए, गाज गिरे अउ हवा गरेर के चेतावनी दे गे हे। भारी वर्षा जशपुर जिला अउ ओखर ले लगे क्षेत्र म हो सकत हे। अउ थोरकुन समाचार सार म, मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली जशपुर जिला के गांव बगिया म राखे गे राज्य स्तरीय शाला प्रवेश उत्सव कार्यक्रम म मुख्य माई पहुना के रूप म शामिल होही। कार्यक्रम के अगुवई वित्त मंत्री अउ जशपुर जिला के प्रभारी मंत्री ओपी चौधरी करही। जांजगीर चांपा जिला के सनिचराडीह गांव म बिजली खंभा तिर खेलत दू झिन लइका के करंट के चपेट म आए ले मौत हो गे। अउ जांजगीर चांपा जिला के कनई गांव म मशरूम खाए के बाद एके परिवार के 12 झिन के तबियत बिगड़ गे। सबो झन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नीति आयोग ह देश भर के आकांक्षी जिला अउ ब्लॉक म छह प्रमुख संकेतक के संपूर्णता ले बर आज ले 30 सितंबर तक संपूर्णता अभियान करे हे शुरू। प्रदेश के नारायणपुर जिला म कार्यक्रम के आयोजन होइस। मुख्यमंत्री ह राज्य म पर्यावरण संरक्षण ल बढ़ावा दे बर आज एक पेड़ मां के नाम अभियान के करिन शुभारंभ। अउ 16वां केंद्रीय वित्त आयोग के प्रतिनिधिमंडल 11 ले 13 जुलाई तक छत्तीसगढ़ के दौरा म रही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।